रिकॉर्डिंग स्टूडियो बोईसर। जेकर माल नहीं छे ओकर जवाब कैसा, जेकर माल नहीं छे ओकर जवाब कैसा, जे कह के न दिया लभर कैसा, जे कह के न दिया लभर कैसा, जे कह के न दिया। जेकर माल नहीं छे ओकर जवाब कैसा, जेकर माल नहीं छे ओकर जवाब कैसा, जे कह के न दिया लभर कैसा, जे कह के न दिया लभर कैसा। जे कह के न दिया, जे कह के न दिया लभर कैसा, जे कह के न दिया लभर कैसा, जे कह के न। अपने के बुझो सोना कछी सीना, हो तो न लइका मर्दा के बिना, मर्दा के बिना, मर्दा के बिना, हो तो न लइका मर्दा के बिना। अपने के बुझो सोना कछी सीना, हो तो न लइका मर्दा के बिना। जब खेले ओका बोका सवाल कैसा, जब खेले ओका बोका सवाल कैसा, जे कह के न दिया लभर कैसा, जे कह के न दिया लभर कैसा, जे कह के न दिया, कह के न दिया, कह के न दिया लभर कैसा, कह के जिला जमुया जैसन मिलतौ न मराता, खैरा के छौड़न उड़ाई देतौ कराता। गे छौड़ी सुना न, उड़ाई देतौ कराता, उड़ाई देतौ कराता। जिला जमुया जैसन मिलतौ न मराता, बुढ़वा के छौड़न उड़ाई देतौ कराता। नहीं पूछो ही करनवा के हाल कैसा, नहीं पूछो ही अजैया के हाल कैसा, नहीं पूछो ही विक्रमा के हाल कैसा, जे कह के न दिया लभर कैसा, जे कह के न दिया लभर कैसा, जे कह के न